So question number 1 i the unit to measure speed of a microprocessor of a computer is option A meter B bit C byte and D hertz the correct option is speed map jo computer ji speed asa bytes may option C is correct second question

नैक्स्ट क्वेश्चन विच ऑफ द फॉलोइंग इज़ नॉट द पार्ट ऑफ इनर सोलर सिस्टम हाणे असांखे ख़बर आहे त सोलर सिस्टम जे जेके अठ प्लैनिट्स आहिनि उन्हनि जी तरतीब कहिड़ी आहे अगरि तव्हांखे उहा तरतीब यादि नाहे त तव्हांखे मां हिकिड़ी शॉट ट्रिक ॿुधायां थो जंहिंमें तव्हांखे सभई ॾींहं जी तरतीब यादि थी वेंदी आहे इन अहिड़े क़िस्म जा एम सीक्यूस तव्हां आसानी साल करे वेंदा त उनजो जुमिलो आहे तव्हांखे यादि करे छॾिणो आहे माए वेरी एजुकेटिड मधर जस्ट Served एस पोइ आख़िरि में चऊंसि असां नीमो पाणी या नूडल्स या जेको बि चओसि नूडल्स सो माय वेरी एजुकेटिड मदर जस्ट सर्वड एस नूडल्स त तव्हां अगरि इहो तरतीब यादि कंदव इहो सेंटेंस यादि कंदव त एम सां मर्क्यूरी वी सां वीनस ई सां अर्थ एम सां मॉस जुपिटर सेट्रन यूरनस एंड नेपच्यून

मर्क्यूरी इहे थिया inner तो Jupiter, inner Jupiter, Saturn, Uranus, तो इनर प्लैनिट्स त ऑप्शन बी करेक्ट थो बीहे ऑप्शन बी में थींदो जुपिटर जेको आउटर प्लैनिट आहे हीअ सभई इनर प्लैनिट्स आहिनि ऐं जेके जुपिटर सेटर यूरिनस ऐं नैपच्यून आहिनि उहे आउटर प्लैनिट्स आहिनि त इनर प्लैनिट्स में हीअ टे थिया बाक़ी जुपिटर थी वेंदो आउटर प्लैनिट्स में सो ऑप्शन ए करैक्ट आहे अगरि हिते तव्हांखे पुछियां त कहिड़ो जेको आहे आउटर प्लैनिट जो पाट आहे त मर्क्यूरी थी पियो वेनस अर्थ मार्स ये आउटर प्लैनेट्स पल्स बीट इज मेयर्ड फ्रॉम पल्स बीट मना दिल की धड़कन है वह अस क्या मापींदाऊँ तो अस आर्टरी मा मापींदा ऑप्शन सी इज करेक्ट विच ब्लड ग्रुप इज़ कॉल्ड यूनिवर्सल रिसीपियंट रिसीपियंट मना कड़ो ब्लड ग्रुप जो रत हासिल कर सें रिसीपियंट हासिलु करे सघे थो त ऑप्शन सी करेक्ट आहे ए बी पॉज़िटिव जेको आहे उहो यूनिवर्सल रिसीपियंट आहे माना उन उनखे सभिनी जो रतु लॻी सघे थो विच ब्लड ग्रुप इज़ कॉल्ड यूनिवर्स यूनिवर्सल डोनर ऐं कहिड़ो ब्लड ग्रुप आहे जेके असां यूनिवर्सल डोनर चवंदा आहियूं माना उहो सभिनी ॿियनि ग्रुप्स खे रतु ॾेई सघे थो डोनेट करे सघे थो डोनर उन करे था असां उनखे ऑप्शन डी करेक्ट आहे उहो नैगेटिव ब्लड ग्रुप जेको आहे उनखे असां यूनिवर्सल डोनर

कंहिं बि वण जी उमिरि जो असां अंदाज़ो लॻाए सघूं था त टी जे टी जी जेका एज आहे उहा हिननि रिंग्स काउंट करण सां मालूम थींदी आहे कीबोर्ड ऑफ कंप्यूटर सिस्टम इज़ सॉफ्टवेयर हार्डवेयर फ्रिमवेयर ऑल ऑफ दीज़ त असां पढ़ियाऊं कंप्यूटर में हार्डवेयर ऐं सॉफ्टवेयर जे बारे में कीबोर्ड हार्डवेयर आहे ऑपशन बी करेक्ट आहे द स्टडी ऑफ लाइफ इन आउटर स्पेस जेका आउटर स्पेस आहे या ख़िला आहे इन में लाइफ जी स्टडीअ खे असां एक्सो बायोलॉजी चवंदा आहियूं एक्सो मतिलबु आउटसाइड ॿाहिरि जॾहिं बि एक्सो वाइड हुजे उहो मतिलबु आहे आउटसाइड ऐं एंडो जो मतिलबु हूंदो आहे इनसाइड अंदरु एयर कंटेंट्स नाइट्रोजन ऑक्सीजन इंटरगैस इन में एयर में सभई गैसूं हूंदियूं आहिनि इहे जेके ऑप्शन्स में आहिनि सो ऑप्शन डी करेक्ट आहे हवा में इहे टई गैसूं हूंदियूं आहिनि नेम ऑफ कॉमन मिनरल present इन स्वेट असांजे पघर में जेको कॉमन मिनरल आहे आम में ॾिना त उहा कहिड़ी आहे मिनरल सी सोडियम क्लोराइड सोडियम क्लोराइड जो फॉर्मुला थींदो एन एसीएल यानी की लूणु आम जेको लूणु आहे मिनरल इहो असांजे स्वेट में हूंदो आहे पघर में केमिकल फॉर्मुला ऑफ लाइम लाइम जो केमिकल फॉर्मुला आहे कैल्शियम ऑक्साइड यानी की सी ऑप्शन ऐं जेकॾहिं लाइम स्टोन चवे हा त उनजो फॉर्मुला हूंदो आहे सी ए सी ओ थ्री हीअ लाइम स्टोन जो फॉर्मुलो आहे हीअं चिन जो पथरु चाक जो फार्मुलो सेड़ीअ जो फार्मुलो इहो सी ए सी ओ थ्री आहे ऐं सिर्फ़ु लाइम चवंदो त पोइ कैल्शियम ऑक्साइड यानी की सी ए ओप्शन सी करेक्ट आहे सेंसिटिव लेयर ऑफ द आइ असांजी अखि जो जेको सेंसिटिव यानी की हसास त आहे उहो कहिड़ो आहे सो ऑप्शन डी करेक्ट आहे रेटिना हीउ उहो परदो आहे जंहिं ते तस्वीर या इमेज ठहंदो आहे ऑब्जेक्ट जो सभ खां अंदरियों अंदरियों परदो कहिड़ो आहे त रेटीना तस्वीर या इमेज कहिड़े परदे ते ठहंदो आहे उहो जवाब बि रेटीना थींदो सेंसिटिव लेयर कहिड़ो आहे उहो बि रेटीना आहे सल्फर इज़ यूज़ड इन फायर वर्क्स स्किन डिज़ीज़ इन्सेक्टिसाइड्स ऑल ऑफ दीस ऑप्शन डी करेक्ट आहे सल्फर सभिनी में इस्तेमालु थी सघे थो लाफिंग गैस हैज़ केमिकल कंपोज़िशन ऑफ विच ऑफ द फॉलिंग टू एलिमेंट्स हाणे तव्हां जेकॾहिं फॉर्मुला तव्हांखे यादि हूंदो आहे त क़िस्म जा सुवाल आसानी सां करे सघो था त फार्मुला तव्हां यादि करे छॾियो गैस जो फार्मुला आहे एन टू ओ हाणे जॾहिं असांखे फॉर्मुला यादि आहे आसानी सां असां हुनजी कंपोज़ीशन ॿुधाए सघूं था गैस में नाइट्रोजन बि हूंदी ऑक्सीजन बि हूंदी सो ऑप्शन बी करेक्ट नाइट्रोजन प्लस ऑक्सीजन लाफिंग गैस खे असां ॿियो नाइट्रस ऑक्साइड बि चवंदा आहियूं त इन जो नेम बि यादि करे छॾिणो आहे इट इज़ कार्ड नाइट्रस ऑक्साइड फाउंडर ऑफ मॉडर्न एस्ट्रोनॉमी त इहा ऑप्शन सी करेक्ट आहे निकोलस कॉपरनिकस जंहिं सोलर सिस्टम बि दरियाफ़त कयो हुयो शमसी निज़ाम असांजो फाउंडर ऑफ एस्ट्रोनॉमी बि असां इनखे चवंदा बॉडीज़ लार्जेस्ट ब्लड वेसिल वॾे मां वॾी ब्लड वेसिल या रग असांजे जिस्म में कहिड़ी आहे आरोटा बी सिंधी में असां छान चवंदाऊं आरोटा वॾे मां वॾी ब्लड वेसिल आहे ऑप्शन बी करेक्ट आहे केमिकल्स यूज़ टू किल रेड्स एंड माइट्स कुअनि ऐं खे मारण जे लाइ जेके इस्तेमालु थींदा आहिनि ऐं माइट्स खे मारण जे लाइ केमिकल उन्हनि खे असां रोडंटीसाइड्स बी करेक्ट आहे केमिकल्स यूज़ टू किल इंसेक्ट्स जीतनि के मारण जे लाइ असां इंसेक्टिसाइड्स यूज़ कंदाऊं केमिकल्स यूज़ टू किल वीड्स जेको गाहु हूंदो आहे एक्स्ट्रा ॿूटा हूंदा आहिनि गाहु हूंदो में या फ़सुलनि में उनखे मारण जे लाइ हुनखे ख़तमु करण जे लाइ असां हर्बीसाइड्स यूज़ कंदा आहियूं हर्ब जो मतिलबु हूंदो आहे नंढा ॿूटा ऐं साइड जिथे बि माना हूंदी उन जो मतिलबु हूंदो आहे किल कंहिंखे मारणु सो so, इहे कुझु एमसीक्यूज़ हुया जेके असां सोल्व कयासीं ऐं नेक्स्ट लेक्चर में असां ॿिया कुझु एमसीक्यूज़ हूंदा उहे बि सोल्व कंदासीं ऐं जेकॾहिं तव्हां असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब न कयो आहे त हुनखे सब्सक्राइब कयो त जीअं अहिड़ियूं इंफॉर्मेटिव वीडियोस तव्हां ताईं पहुची सघनि थैंक्यू वेरी मच सी यू इन द नेक्स्ट वीडियो